खां ॿाहिरि न आयो न त असीं घर में गिरंदासीं। अम्मा मूंखे हितां जीअं मौक़ो मिले ई न अम्मा मां हितां हली वेंदी साईं। पहिरियां बि तो इहा ग़लती कई जंहिंजो नतीजो तूं अञा ताईं लोड़े पई। अम्मा पहिरियां घणो ई मौत जो ख़ौफ़ हुयो मूंखे, पर हाणे उहो ख़ौफ़ मूंखां लही वियो अथई। तूं इहो न सोच त ही तोखे मारींदा, हाणे तोखे ही मौत खां वधीक सज़ा ॾींदा। सॼी ज़िंदगी मां बाबा ऐं अदा जे पादरनि जे हेठां नथी रहणु चाहियां। तूं हर फ़ैसिलो तकड़ में कंदी आहीं ऐं हिन चकर मां तोखे अहिड़ो फ़ैसिलो करणु कान ॾींदसि। पर ही फ़ैसिलो मां सोचे सम्झी कयो आहे। तुंहिंजे हितां निकिरी वञण खां पोइ तोखे इहा ख़बर आहे त ही मूंसां कहिड़ो असरु कंदा। तुंहिंजी क़िस्मत तोसां, मुंहिंजी क़िस्मत मूंसां। ही मुंहिंजी क़िस्मत न आहे, तुंहिंजे ज़िद जे करे मां मारी वेंदसि। पोइ छो न भला हितां ॿई गॾु निकिरी हलूं? हिन घर मां हाणे ॿाहिरि मुंहिंजो सिर्फ़ु जनाज़ो वेंदो। पर हिन घर में त मां मरण बि नथी चाहियां। अम्मा मां हितां निकिरी वेंदी साईं। ही सम्झंदी कान्हे, वरी पाण लाइ का नई मुसीबत खड़ी कंदी। साहब मुराद घर में न आहे ऐं न वरी हुनजो भाउ। ओड़ा तूं ईअं न मञींदे, हिनखे हथीको कयो हिते। तव्हां वञी घर जी तलाशी वठो। वॾो रोकियोसीं पर न मुड़ियो। जे मां पाणे पुलिस खे मोह ॾींदुसि, हाणे इहा पुलिस तोखे उबतो टंगींदी ऐं अलाए छा छा कंदई, लितर बि हणंदई। ओड़ा हिकिड़ी ॻाल्हि कनि खोले ॿुधी छॾ, जेकॾहिं मुराद हथ न आयो त पोइ तोखे थाणे ते वठी हलंदासीं। त मुंहिंजो नालो बि इंस्पेक्टर एहसान आहे ऐं एहसान कंहिं ते बि एहसान न आहे कंदो। सर घर में तो कोई भी मौजूद नहीं। सर असां चङी नमूने तलाशी वरिती आहे, घर में कोई बि मौजूदु न आहे। ओड़े खे थाणे ते वठी हलो। पुलिस जॾहिं भॼो मां चवंदो आहियां न पंहिंजो पासो वठी अचो। हा कहिड़ी ख़बर आंदी अथई? अदा पुलिस चाचे कैम खे वठी वई। 2-3 ॾींहं विहारे पाणे चाचे मां हथ कढंदा। हाणे काॾे हलण जो प्रोग्राम आहे अदा? पहिरियों हाली तोते जी ख़बर था वठूं, ॾिसूं था त इहो तोतो ॿोले थो या न। उन वटि अकेलो कुर्बान बीठल आहे। अल्लाह दा ख़ुदा करे तोते खे अदे अली खान जी ख़बर हुजे। जेकॾहिं इहो कमु शाहनवाज़ जो आहे न त पोइ तोते खे सॼी ख़बर हूंदी। हाली तोते सां 2 हथ था कयूं, पाण ई ॿोलींदो, पाण ई सची कंदो। जेकॾहिं तव्हां पुलिस सां कनि वञो आहे त सही हुई, बाक़ी मुराद ईअं पुलिस खे हथु कॾहिं न ॾींदो। जेकॾहिं मुराद घर छॾे करे दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारे थो त इहो अञा वधीक बहितर आहे। ऐं सूबेदार 2-3 केस ॿिया वरी उन जे मथां हणी छॾींदो। मुराद सोट मिठड़ खे नुक़सान कोन पहुचाईंदो। जेसीं ताईं मुराद खे अली खान नथो मिले, एसी ताईं मिठण खे उहो नुक़सान कॾहिं बि कोन ॾींदो। उनखे ख़बर आहे त जेकॾहिं मिठण खे नुक़सान पहुतो त ज़िंदा अली खान कोन पहुचंदो। अदा जॾहिं त असांखे अली खान जी का बि ख़बर न आहे। इहा त तोखे ऐं असांखे ख़बर आहे त अली खान असां वटि कोन्हे, पर मुराद ईअं सम्झे थो त अली खान असां वटि आहे। इन करे हू अदा मिठण खे नुक़सान कोन पहुचाईंदो। कुर्बान जी वॾा तोतो ॿोले थो या न? वॾा मूंसां तोते का बि ॿोली न आहे ॿोली। तव्हां आयो नथा ॿोले। मुराद तव्हां हिते मूंखे बेगुनाह ॿधी खणी आया आहियो, जॾहिं त अली खान जी मूंखे का बि ख़बर न आहे। तोखां मां अली खान जो पुछियो ई कोन, ऐं तो वरी अली खान जे बारे में ॿोलणु शुरू कयो। अली खान जे गुम थियण जी मूंखे ख़बर आहे, ॿियो तव्हांजो कहिड़ो मक़सदु थी सघे थो? तुम में असांजो को बि मक़सदु न आहे, सिर्फ़ु हथनि जी ख़ारिश लाइणी आहे। जेकॾहिं तव्हां मूं मथां हथु खयो त इन जो अंजाम बुरो निकिरंदो। तूं मुराद खे अंजाम जूं धमकियूं था ॾीं? हाँ हथ खोलियुसि।